तू, चल, ना, ना, चल, भाग, देख, देख, भाग, भाग। देख, लाग जागी। फिर? लाग जागी, देख। लाग जागी तो क्यों करे से काम है? हैं? के कही थी मन्ने तेरे तै? के? बनसरी के कपड़े पहर के आइए, कही थी ना? नए लत्ते ले आई थी मैं ये, मैंने नू सोची गाड़ी में ये नए हैं के? हैं? अरे तो नए हैं तो फिर ये पहर के आओगी? तन्ने बेरा कोनी ससुराल जाण लाग रही है। मेरी दोस्त आ रही थी, वा नू बोली मैं भी इसे लत्ते पहर के जाऊंगी आज। तन्ने भी गाड़ी में जाणा है, पहर जा, कोई खराबी कोनी। और ठीक तो है ये लत्ते, देखिए कितने सुथरे लागे हैं, घरां जाके बदल लूंगी। और तू एक बात बता मन्ने, मैं अपने पीहर तै तो आई हूँ, अपने पीहर में तो लुगाई किसे लत्ते पहर ल्यो चाहे। पीहर में पहर ल्यो, इब कड़ै आ रही, नू बेरा तन्ने, ये तो ससुराल में बड़गी ना। देख, अपने घर तै गाड़ी में बैठ के आई, उड़े गाड़ी में उतर जाऊंगी, सीधा भीतर जाके बदल लूंगी। के खराबी इन लत्त्यां में? के बात है, माँ बाबू कोनी देखेंगे? फिर माँ बाबू तो माँ बाप सैं अपने। मेरे तै तो नू कहते तेरे सासू ससुरे कोन्या, हम तेरे माँ बाप सां। माँ बाप तो देखे लिया करें छोरी ने। अच्छा, माँ बाप ने कह दी, इसका मतलब तू किम्मे पहरेगी फिर? शर्म आवे, देख, पेट नुक्का नु दिखे, और पैंट पाट रही है, सातल दिखे। रे डूब के मर जा किते पाणी पावै तो, पाणी क्या डे सर, मर। कोई खराबी कोन्या, सारी दिक्कत थारी सोच में है। चुन्नी ले लूंगी इसके ऊपर, ए ले सर पर चुन्नी राख्या करे, वो आए जाओगी, बता दिक्कत के है? कद ले लेगी चुन्नी? सारा गाम देख लिया जब, अर कड़ै वा तेरी चुन्नी? बैग में पड़ी। कोई खराबी कोनी इन लत्त्यां में, मैं फिर कहण लाग रही हूँ, ये डंडा दिखा के मन्ने डराण की कोशिश मत करो। एक बात बताऊँ तन्ने? हाँ। शरीफ आदमी मिल गया, जा म्हारी अति कर रही है तू। शरीफ? तू और शरीफ? मेरे उठती के, बैठती के, सोनती के, जागती के, जब ती थप्पड़ नहीं मार ले ना, तन्ने नींद कोन्या आवे, तन्ने चैन कोन्या पड़े। मैं मार के राजी कोनी, तेरे लक्षण इसे हैं, मारने पड़े। रहण दे बस, वो तो मैं हूँ, तेरे घर का काम चल रहा है, गाड़ी गुरड़ रही है ना, मैं चली गई ना, कोई कोन्या तेरे आगे पाछे। तो तेरे भी आगे पाछे कोई कोनी, मैं हूँ जो कमा कमा के ल्याऊँ सूं, तन्ने खुआण लाग रहा सूं। क्यों, मेरे भाई कोन्या, भाभी कोन्या, घर बार कोन्या? तन्ने तो मेरा भी समा, मेरे बाबू है। बूढ़ी होली, हाँ। कमा के कौन खुआओगा इब ना? घरां तो मैं कमाऊं हूँ, घर का काम तो मैं करूँ, रोटी तो मैं पोऊं हूँ। तेरे घर के बिठा लेंगे तन्ने घरां? बिठा लेगा मेरा भाई। मैं बिठा लेगा, 4 दिन में ढीठ आ जाएंगी। रहण दे, इबे भी 15 दिन डट के आई हूँ, किते ना ढीठ आई। ये तो बेरा हूँ राजी खुशी आ रही है, जब नू जाओगे ना परमानेंट आगी, मुंह देख लियो उनका। 15 दिन में ढीठ तो थारा आगी। देख्या नी माँ के कितने फोन आए थे, आ जा बेटी, आ जा बेटी। और ऊपर तै तू, तेरा तो जी सूख रहा था मेरे बिना, शाणी जी ना लाग रहा, आ जा। अर इब देख, पहलड़े दिन क्यूकर खाण ना हो रहा मन्ने। जिस दिन छोड़ दूंगा तन्ने, उस दिन बेरा पाट्टा मेरी कीमत का। रहण दे बस, किसी ना किसी दिन मैं ही छोड़ दूंगी तन्ने, तू के छोड़ेगा मन्ने? मरेगी भूखी, छोड़ देगी तो के खाओगी? मरूंगी भूखी, केस कर देंगे मेरे घर के, इतने नोट लेकर जाएंगे। हाँ, भरवा लिए बैग, मैं भरूंगा। खेत में जाऊँ सूं मैं। आ थोड़ी रोटी टाइम पर पुचवा दिए, लासी थोड़ी फालतू भिजवाइए। क्यां तै, घणे मजदूर आ रहे हैं आज? मजदूर भी कई आ रहे हैं, काम धाम किमे करदे कोनी। नुक्का नू बाड़ी में घास खड़्या है। हाँ। हाँ, और वो बाड़ी से वो न्यारी पाड़ रखी हमने। फिर मैं कह्या नी करदी, तां आळे धोरै ना जावा, खेत में भीग जा। अरे, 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 ये ये छोरी किसकी है यार? छोरी कोनी आ। तो? बोड़िया थारी। बोड़िया इसी हो है? अरे, अरे, या पैंट भी पाट्योड़ी पहर रही है या तो। या तो साबती पहर लेंदी, कम तै कम सूट ना पहर के आई तो। हाँ, यो फैशन है। यो तो बड़ा फैशन होया भाई। फैशन है। बुरखा पहरा दे मेरे तै, पहराया जांदा हो तो। अरे पाट्योड़े लत्ते, यो फैशन हो सै? ये इस घर की बहू सै, कम तै कम इसे समझा तो सके है, सूट पहरा दे, साड़ी बंधवा दे। तन्ने के लागे बाबू, मन्ने कही कोनी के? शर्म तो कोनी पर इसकै। ना ढक ले थोबड़ा ना, घणा सुथरा ना है यो। चल कोई ना भाई, आज पाछा खबरदार है, जाइए मुड़ के पहर लिए, चूल्हा में फूक दूंगी। के कह गई है या? न्यू कह गई है, क्या ना पहरूंगी, आ गई है। फिर तो ठीक सै, माँ कदे न्यू कहंदी हो पहरूंगी। ना कोनी पहरै। बेटा समाज में रहो, हाँ, सुथरी ढाल रख बहू ने। बाबू मेरे तै कहण लाग रहा, मैं पहरा के लिया, मैं अपना घर ताई सै। तो घर ताई तोड़ो भी तो कह सका था ना, के फैशन में चाले तू करना है। ना, मैं के कहूँ फेर बे? मेरी बात गली में कहा सै, गली में कौन देखेगी चिंता? अरे, न्यू सोचदे होंगे ये बाण बाई हैं कि लोग लुगाई, समझ में कोनी आंदी, तेरे बरगी हो रही है तो। के करूँ मैं? सारी बात कह दी मन्ने, मेरे तो सुनाने की जरूरत ना है। इसने के तेरी सासू ने सुना के आंदा तू? तो मैं उड़े तो कोनी गया। अरे राह में मिला वो साला, वो लेके आया था। बता, इसा है वो साला है, हैं? बेबे ने ये पैंट बुशर्ट भी पहराया कर, धर का मोटरसाइकिल पर ले आया, न्यू कोनी कहेगा ना? पीहर ताई हूँ, बता के हो गया इन कपड़ियां में? मैं तो ससुराल में जाएगी। वाह भाई वाह, मान गए। इसका कसूर कोनी, खोट तो उसे का पावेगा। कसूर इसका भी सै। तू जा खेत में, करवा ले किमे, बाड़ करवा ले, बाड़ी का घास खुदवा ले। मेरे पे तो लाल पीली होई रहे तो सारी बार। तो सारे एक से होए, कुकर पैर पड़ेगी? भेज दूंगी मैं रोटी न सब्जी न लासी। अरे, कर दिया टिफिन पैक? हाँ, ले। ठीक, जाऊँ मैं। मैं न्यू कहूँ थी। हाँ, बता। आते ना मेरे ती जींस ले आइयो। के करेगी जींस का? पहरूंगी और के करूंगी? दिमाग दुमाग चाल गया तेरा? दिमाग ना चाल रहा, सही कहूँ हूँ मैं। के गोबर सही कहवे है, जींस ले दियो? क्यों, के बात होगी? क्यों? आपकी भाभी भी तो पहरे है। मन्ने तो ना देखी कदे पहरी, तन्ने कद देखी है? आज पहर रही थी और भाई साहब भी उसके गैला गैला हो रहा था, खेतां में घुमा के ले आया उसने। क्यों पागल वाली बात करे है? इसा काम भाई कदे ना करे। क्यों, आपने इतना विश्वास अपने भाई पे? तो विश्वास क्यों ना होगा, घर ना रहूं मैं भी। इस विश्वास ने तो या तक करा दी, जिसा जाणे ना अपने भाई ने, उसा ना है वो। इन फालतू बातां छोड़ दे, आगे बात करूंगा भाई ते मैं। और तू अपने हिसाब ते रह। मैं तो हिसाब ते रहूं हूँ, पर ल्या दियो, अगर वा पहरेगी तो मैं भी पहरूंगी। बता। ल्या दूं तन्ने बे, ल्या दियो। छोरी तो गई, अर के नाम सै, छोरा के रिश्ते खातर भी किते छोरी छारी देख दियो। कोई ढंग का बालक मिलेगा जब तो करांगे। पड़ोस में सुनीता कह थी, बोली एक छोरी है भाई, बढ़िया काम है उनका, अगले का भी बढ़िया सै, छोरी भी बढ़िया पढ़ी लिखी। छोरी बढ़िया चाहिए। हाँ। अगला काम चाहे किसा हो, चाहे गरीब हो, हमें कोई दिक्कत कोनी। हाँ। खानदानी बालक हो। माँ, हाँ। मैं तन्ने कहूँ था ना पहला ही, कि छोरी का पहनावा बदलवा दे। के बात होगी? 70 बात सुनाई है बटेऊ ने। अच्छा, अरे तेरी माँ ने सिर पर चढ़ा रखी भाई। छोरी और गाम में कोनी के? भाई, आजकल सब पहरे हैं, तन्ने तो आजकल सब पहरे हैं, पीहर में पहर ल्यो, सासरे में कोई कोनी पहरण दे। भाई, मन्ने कही भी थी, अक बेटी साड़ी बांध जा, न्यू बोली मम्मी किमे कोनी कहवै। घर की और बात हो अगर स्याणी, ये उसका सासरा है, जो पहरावेंगे वो पहरना पड़ेगा। और फिर किसका जोर सै? उसने कह दी माँ, अर तन्ने मान ली, सुणनी तो मन्ने पड़ी है। अर वो चौधरी मन्ने नहीं कहेगा, तेरी बेटी तै यो ज्ञान दिया है। मेरी माँ का कोना समझ में आवे, इसने सिर पे बिठा रखी है वा। अर तू देख तो लेती के पहर रही है वा। बेटा, लाड चा में होए जाया करे है। मैं के उसने बता, न्यू को चाहूँ हूँ कि भाई उसने सुनावे कोई। तो बालक कोनी रह रही वा, ब्याह शादी वा, घर बार की होगी। अर जिस छोरी की माँ मेर लेण लाग जाया करे ना, सह देण लाग जाया करे, वो छोरी कदे ढूंढ नहीं बस्या करे माँ। कोई बात ना बेटा, आगे तो मैं ध्यान रखूंगी। अर कह तो उसने समझा दिए, फोन पाछी डाले, अक बेटी नै कुर्तियां ठा के फूक दे, वरना तो म्हारे तै बुरा कुछ नहीं होगा। अरे ठीक सै, कह दूंगी, तू जमाए गेल पड़ लिया। अच्छा, एक बात करनी थी तेरे तै। बोल। तेरा रिश्ता ले ल्यां के? ये तकाजा लाग रहा है हमारी पे। तकाजा क्यों ना भाई, करना ही करना। तेरे साथ वाले के सारे के हो लिए। हमने सोचा था, चल छोरी ने पहले ब्याह द्यां, बाद में तेरा कर लेंगे। इब ना नाटे बेटा। तो तम मन्ने करणा बाबू, जो कुछ करना है। अरे बेटा, इब तो रिश्ता आवे सै, अगले कह सै, बढ़िया छोरी बताओ सै, देख ल्यां सां, के बात होगी। माँ, यो काम तमने करना है, मेरी के इजाजत ल्यो तम। तू राजी है ना? चल, कोई ना। कोई बात नहीं, तू सुनीता तै बात कर लिए आज। ठीक सै। चल, रोटी बना ले। चल। भूख लग रही है। तेरे तै बात कर रहा हूँ मैं। इस फोन ने फूक दे थोड़ी देर। हाँ तो फिर बोलो, कानां तै सुनूं मैं? फिर इसमें के लिख रहा साला सा? तो मैं आंखें तै थोड़ी सुनूं हूँ थारी, बता दो मेरे फोन पे क्यों जाड़ बड़े हैं? तो सफेद बुरशट प्रेस कितना करी? अच्छा वा बुरशट शाम ने प्रेस करने बैठी, सारा काम निपटा के एकदम तो लाइट भाज गई। दोबारा आई ना होगी लाइट। तो फिर इतना मैं सो गई, ना याद रही मेरे, थक भी तो जाऊं सारा दिन काम करके। ना अच्छी ना हूँ मेरा है, ऑफिस में पहर के जाओ है, लग गया सफेद शर्ट। फिर भी जान बूझ के ना बात। दो हैं सफेद शर्ट, दूसरी पहर के जा सके है। दूसरी, दूसरी। ऐसा मरवा नाशा पाया बड़ा स्याणी। जाके देख कॉलर उसकी, काली हो रही जमा। तो फिर के हो गया? एक दिन बीरबानी की खुद मदद कर दो, कॉलर कॉलर रगड़ के ने पहर लेते, के दिक्कत थी? अच्छा, ये मैं करूँ घर के काम, कपड़े धोऊं, बर्तन धोऊं, बहुत बढ़िया। फिर तू कमा के ले आया कर। क्यों कमा के ल्याऊं मैं बाहर? मेरे बस रह के सब के मैं घरां कमाण लाग रही। घरां मैं काम करूँ ना, जब तू जाके ना बाहर कमावे है, तेरे टीकड़े मैं पाथूं, तेरे लत्ते मैं धोऊं, तन्ने मैं घालूं ऑफिस में। मेरे कारण घर चाल रहा है, फिर भी इतनी जुबान चाल है तेरी, तेरी माँ की, तेरे बाबू की, मेरे ऊपर जाड़ बड़े जांगी। तेरा होगा दिमाग खराब, जो जी माँ बोले जा है। माँ, के कह दी माँ ने, और के बाबू ने कह दी, तेरा जोर पड़ा काम कर दिया ने, ठीक है? फिर काम करे कौन है यो? जैसा है तो करवा ले। मैं वाए बताऊं तन्ने, दिमाग में गोबर काढ दे, ठीक है? जितनी आंख तू मेरे कान्ही काढ़े जा है, इतना ध्यान तू काम में दे ले ना, तो यो काम हो जा। के कहती तू? अक मैं काम करूँ हूँ जब घर चाल रहा है, मैं कमा के ल्याऊँ हूँ जब घर चाल रहा है, ठीक है? कुत्ते ना मूते तेरी कमाई पे, मेरे कारण चाल रहा है यो घर। घर नै मैं चला रही हूँ, या गाड़ी मैं गुड़ा रही हूँ। बराबर गुड़ा रही। सारा काम करण लाग रही, कमा के मैं खवाण लाग रही सबने। तेरा के है, दो नोट ल्या के दे दे हाथ में, उन नोटां नै बरतूं भी तो मैं हूँ, मेरे कारण घर चाल रहा है। कमा के खुआऊं तू? क्यों? घर में बैठ के के कमा दिया तूने? घर की कमाई कोई कमाई कोन्या? घर का काम करा ना। हाँ। रुपये लाख ल्यूं महीने वाले दिन, 10,000 रुपया मैं राख ल्यूं काम वाली की, तो स्याणी बन। राख ले ना फिर। वा 10,000 की नौकरानी तीसरे दिन तो भाजी रहेगी, चौथे दिन तेरे घर में चोरी करी जावेगी। कोई कोनी भाजै। तैं है अड़ै अंतर्यामी, तू बता दे चोरी करेगी। बता क्यों ना दूंगी, इतने केस आण लाग रहे। छोड़ा है के? वहाँ 100 काढ ले, वहाँ 500 काढ ले, वहाँ 1000 काढ ले। हे राम, देख ल्यो लोगो, देख ल्यो, इल्जाम भी लाण लग गया इब तो यो मेरे पे। कती शर्म ना आती तन्नै आदमी, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। शर्म तेरै कोनी, ठीक है। अर मन्नै ना दिया करे दोष, मैं काम ना करूंगी तो। एक दिन जो छोड़ दिया ना, एक दिन सारा सब किमे छोड़ के बैठ गई, मैं न्यू कहूँ हाथ पा जोड़ जोड़ के न्यू कहोगे अक बेटी चला ले इस घर नै। अर जै मैं घरां बैठ गया, तू हाथ जोड़ेगी? जरूरत कोन्या। कमा ले। मन्नै जरूरत कोन्या तेरी नौकरी की। देवा दो किल्ले रहे, उनमें तै गेहूं आवेंगे, गेहूं की रोटी बनाऊंगी और खाऊंगी, एक बांध लूंगी भैंस, और एक बांध लूंगी भैंस। अच्छा दूध होगा, घी होगा, मटर मटर खाऊंगी। और जब फिर भी घणी एन टैन करी ना, तो मैं तो चली जाऊंगी अपने घरां, अपनी कमाई नै धर के चाट लिए फिर। जाके देख ले, तेरा बहम लिकड़ जाएगा, तन्नै बेरा पाट जाएगा। बहम तो थारा सारे कुणबे का लिकड़ जाएगा। अच्छा गचड़ गचड़ खाओ हो इब तो, तड़के सांझ ऑर्डर मारो हो, और जो ऑर्डर करे है ना वो एक काम होवै है। कमाऊं सूं, जब खावां हां। तेरा बाप कद नहीं आंदा, बकवास करी। मेरे बाप नै मैं भेज दी शेरनी बरगी, मैं डाट रही थारे सारे कुणबे नै। अरे तो जा ना, मैं कमा रहा हूँ। इस बात नै समझ। कमा रहा है बता, के कमा रहा है? चार कपड़े धो दिए, चार रोटी खवा दी। इन कागज के टुकड़े का के कमाणा? कमाणा तो घर में होया करे, जा खेत में होया करे, खेत में जाके कमा, जब मानूंगी तेरी कमाई नै। जा, छोड़ दूंगा तो। हाँ, मार के दो हाथ ल्या के नै रपिये, कमाऊं हूँ, कमाऊं हूँ। न्यू ना बेरा घर में कितना काम हो जा है। के करे बेबे? ये कुछ ना, देखिए क्यूकर गेर रखी है ये। ए, आज तो सारी लाकड़ी आली हैं, कित तै चूल्हा बालूं? कोई ना, गैस पे बना लिए। खावै तो कोन्या वो पित्तर गैस की, उन्हें चाहिए चूल्हे की रोटी, करूं के इब? फिर एक दिन में कौन सा मर जाएगा वो? मरे जाएगा बेबे वो तो, जे एक दिन चूल्हे की नहीं पोई ना, फिर न्यू कहेगा, तू करे के घरां पड़ी? एक यो चूल्हे का काम सै, रोटी बनाण का, सब्जी बनाण का, यो ही ना करती। जीजी, है ही कोनी अपने धोरै किमे साधन, तो बनावां क्यूकर? बेबे, या बात वो कोन्या समझे, उसके तो दिमाग में के भूसा भर रहा है। वो तो बाहर कमावे है, तो घर में तो किमे काम होता ही कोन्या, घर का काम तो एले सैड सैड हो जा है। एक दिन उस पे घर का काम करवा के देख जीजी, जब आप बेरा लाग जा के काम होवे घर का। ए बावली, घर का काम करवाण की तो बहुत दूर की बात है, जब मैं न्यू भी कह दूं ना कि मैं काम करूं हूँ, इस बात पे भी न्यू कह दे है के शान करे है, एक गाड़ी नोट ल्याऊं हूँ एक तारीख नै, जब काम करे है। फिर के हो गया, कमावे तो सब ए है, इसमें स्यान आली कौन सी बात है? और न्यू तो देख तू, घरां कमाण लाग रही मैं, जब वो बाहर कमावे सै तो। सही बात है। ये बकवासबाजी बंद कर दो, घर के काम कर लिया करो। सुण गया, बहुत दिन हो गए मन्नै देखदी नै। करण तो लाग रे माँ काम, और कौन करे है दूसरा? ये तो बात करण ला रही, टिकड़े लग पोए कोनी है। ए माँ, तो फिर खड़ी होके दो बात बतला लिए तो के हो गया? ना ना, जा कोई बात भी करनी है ना, तो काम करदे करदे कर लिया करो। ए माँ, काम में लाग रहे थे, देखिए यो के खिंडरा बखेड़ा। अरे या रोटी बनाण जाओ थी, लाकड़ी आली पड़ी है सारी। मैं न्यू कहूँ थी गैस पे बना लेंगे आज। मैं न्यू कहूँ रहण दे, किमे फायदा कोन्या, ना इन तै समझाण का और ना इनके छोर्यां तै समझाण का। के बात है, पागल समझा हमने अक बेवकूफ है? काम तो करना पड़ेगा, संभाल के धरया करो। न्यू बेरा मौसम खराब है, पाँच चार दिन का, के अपना कोठे कोनी, के रसोई कोनी, धर लिया करो गोसे अर लाकड़ी। फिर एक बात बता माँ, एक दिन गैस पे बना लेंगे तो क्या हो जाएगा? ना ना बे, गैस की रोटी सेध है। सुण गया, गैस पे कोनी बनानी है, इन आली सीलियां बना लियो। दिन में तो किमे आग ना लागती। बात आग लागण की कोनी, बात बीमार पड़न की है। एक के दिन में बीमारी हो जाएगी यार, ये बाहर के आड़े डंगे खावे जब बीमारी ए, जहर तो थोड़ा सा बतेरा, हथेली पर धरया चाट्या, अरे ले आदमी खत्म होया। अच्छा। बाण पड़ जाएगी तो हमने एक बाहर काम करने जाते, बाहर का खाते होंगे थोड़ा बहुत, जब वो जहर की चला जा है। तू मन्ने घणा ज्ञान ना देवे, जो सा काम का है ना वो कर ले, ठीक सै? मैं तो आपे कर लूंगी अपना काम। बहू सै बहू बनकर रह ले, घणी दादस ना बना मेरी। छोरी के घणे फोन आ लिए जी, के बात है, क्यां तै दुखी कर राखी है छोरी? हमने के दुखी कर दी? या दोष जिमावे है म्हारे पे। के दोष जमावे है? बात बताओ, के कसूर है इसका? काम ना करती या? काम तो करे सै, फिर गाए जा 24 घंटे, यो करूँ, वो करूँ, मैं चली जाऊंगी तो न्यू हो जाएगा। हाँ तो फिर गावे तो माँ यो भी है, तड़के सांझ ताने मारे जा है, 1 तारीख ने 1 लाख रुपये दूं, नू करूं, नू करूं। जणु मैं तो के इसका घर का काम करती ए कोन्या। कमाणा तो पड़ेगा बेटा, और ठाली बैठ के किसके पूरे पट्टे हैं? चौधरी साहब, आपका घर कोनी संभाला जा के? इन बालकां ने समझाया करो ना थोड़ा बहुत। म्हारा घर तो संभाल राख्या मन्नै, थारी छोरी की जबान ने काबू कौन करे? के बात बाबू, के कह दिया मन्नै इसा? कितनी पंचायतां में जा आई मैं, सारा तो घर का काम करण लाग रही आगा आगे, और फिर भी नू कहो हो। के बुला राखी पंचायत? किस बात पे बुलाई तन्नै या? दुखी राखो हो मन्नै, इस बात पे बुलाई है। रहण दे। फिर? शर्म आवे है, दुखी राखे। और के काम करे है? तुम्हें काम करे है तो या फिर खाली रहे है? थम म्हारे आगे इतने बोलो हो, पाछे तो के छोरी टिकण देंदी होगी तू? ए माँ, कोना आण देवां बातां ना आगे, मैं कहण लाग रही, अरे बांस रखी हूँ कती सारे कुणबे ने। ना पार पड़े तो अलग हो जाओ, के दिक्कत है? यो सिक्के हो। और के करा तो फिर? अलग भी ना होता बाबू, अपने कुणबे में बड़का बैठा है। तड़के सांझ सबसे पहला तो यो बासा मन्नै उठते ताने देण लागेगा। बता के इसकी नौकरानी हूँ, घराली हूँ तेरी, घराली की तरियां राख ले। कोई मोल कोनी भेज राखी बेटा, ब्याह की भेज राखी है। फिर हम ऊपर तो पड़ रहे हैं यार, किसी बात करो आप। हम ये बात तो कहंदे कोनी। कहण ला रहे हैं। तो फिर हमने बेच राख्या छोरा, जमा न्यू मुट्ठी में लेण ना हो रही है। तो हमने किस बात की कमी छोड़ी है, न्यू बता दो। तो हमने के कमी छोड़ दी? 1 मिनट बाबू, के कमी छोड़ दी, आप बताओ। तो किमे तो कमी होएगी, जब ये तो शिकायत करे है। बाबू, मैं बताऊंगी के कमी है, थमने तो दाब लेंगे ये बातां में। मेरे तै पूछो, मैं एक तलाक ती सारी बात बताऊंगी। फिर क्या की बाट देखा है, एप्लीकेशन दूं, बता दे के बात सै। जिस दिन थाने में जाकर बढ़िया वाली एप्लीकेशन लगवा दी ना, सारा कुणबा आपे सीधा हो जाएगा। काट लियो बहन, जा थाना में जा। बेरा तो थमने आपे लाग जाएगा फिर। कह तो दाऊं सर रह लियो बेटा, ये थारी अच्छी बात तो सै कोनी। थाने वाले थारे खातर बैठे हैं। ना हो रे, सारे थारे जिसे हैं, रुपये भरे आओगे और चुप हो जाएंगे, किते तो चलती होगी बहुआं की भी। इब तो हम घर बसाण आए सो, के उजाड़न आए सो, छोरी का थारी का। हम तो बसाए रखे है हमने तो। अच्छा, काम की बता दे, के काम सै? घर घर का काम सै, कदे खेत में जांदी हो, को डांगर ढोर का करदी हो। तो बाबू, काम करण ना कोनी नाटती मैं, पर मेरा करे कराए पे पाणी फेर दे है। के पाणी फेर दे है? जा बाबू, मैं दूंगा जवाब, तू भी फेरा है। के पाणी फेरा मैंने? के कमा लिया, मेरे खातर के कर दिया? तो पहला तो तू कहे है ना मेरी बात पे, कुछ ना करती, घरां पड़ी रह है। एक रट लगा रखा है, मैं सूं तो सब किम बस रहा है, ना किमे कोनी, तू उजड़ जागा। यह बात मैं कहूँ सूं, मैं कमा रहा, सब किम चल रहा है। मेरे ऊपर घर चल रहा है, मैं चला रही हूँ। जिस दिन इस घर तै पां ठा गी ना, नू देखूंगी क्यूकर चला लोगे। किसने ले जाओ दिखा, फिर चला के नहीं? ले जावांगे, फालतू थोड़ी मारे। फिर भी चला कर तो। बेरा पाट जाए थमने। हमने बेरा पाट जाएगा। हाँ। भीड़ आ जाएगी जी। कोई बात ना, तो बेरा पाटा किस खाऊंगी। कोई किसे आ कोनी। सुनिए मेरी बात। आ तन्ने भाई और बाबू दिखे हैं? चलो, ले आगे आगे। साझेदारी नहीं लिया करे, समझाया करे आपकी छोरी ने। कितने दिन समझावां? थारा छोरा कोनी समझांदा। और हमें गलती कोनी। ना, म्हारी में गलती है सारी। मूरत सै इनका छोरा तो भगवान की, यो तो कदे गलती करे ना सकता, सारी गलती मैं करूँ हूँ। जब तन्ने बेरा है, सारी गलती तू करा है, तो बतांदी क्यां तै कोनी? बता दे घर क्या ना। खड़ा हो ले बे, बेइज्जती करवा के जागा के? चल। चल छोरी। अड़े रह के के करना, खड़ा हो ले रे। साहब, एक बार बैग ठा के उरे चले गए, दोबारा बैग धरण नहीं दूंगा इस घर में। जा ना, तेरे बरगे घणे आवें सैं। ठीक सै, पछताओगे, म्हारा बरगी रिश्तेदारी मिलनी नहीं। राखी। हाँ माँ। लत्ते धो है तो ये तेरे जेठ के भी धो दे। मेरी तो एक साड़ी है माँ, अरे आप धो लो। हे, मैं धो ल्यूं, तू धो दे बैरण। क्यों माँ, मैं क्यों धोऊं? क्यों? धोण नै के वो बिगाना है बैरण, घर का ही सदस्य है। मेरे बस की ना है, दिन में दो दो जोड़ी लत्ते बदले है। ये जब तो कहूँ, घणा मैल कोनी, सर्फ में कह काढ के सुखाणे हैं। देख माँ, मैं ना धोऊं, बता दिए तेरे तै। हाँ, क्यों कोनी धोवे? क्यों, उसकी लुगाई तै भेज दी, मेरे तै बूझ के भेजी थी? तो थोड़ी बहुत तकरार होगी, ले गए, तू धो रहनी थी, इसमें म्हारा खोट सै? तो फिर मैं धोऊं के? सारा घर का काम भी करूं, अपने भी धोऊं, उसके भी धोऊं, मेरे बस की बात ना है। आए तो मैं भी तो करवाण लाग रही हूँ काम, तू एकली तो कोनी करदी। फिर एक बात बता माँ, तू इतनी जुबान लड़ाण लाग रही, तू आप जाके धो ले ना। ये मन्ने बतेरे दिन धोए, इन गोड्यां तै ना तो बैठ्या जांदा, अर ना इन हाथां तै न्यू रगड़े जांदे। नू बता, लत्ते के गोडे तै धोणे हैं, सर्फ में तै काढ कर गेर दिए। अच्छा, इतनी तू मन्ने शिक्षा देण लाग रही, इतनी हाण में धो के नहीं सुखा देंदी? मैं ना धोऊंगा, और मन्ने हटा काम कर लेण दे, अपनी साड़ी धो लेण दे। मखा धो दे, मन्ने धोए थे सदा, ये ओड कोड मन्ने करे थे। थारा तो रोज रोज का खसमाना हो रहा है। अगर तेरे पे ना धुलते ना माँ, तो इनमें तेल गेर के आग लगा दे। और नू तो शुक्र है मैं टिक्कड़ पाथ के देऊँ, उसते कह दे जाके अपनी लुगाई ने लियावेगा, मेरे तै उसके काम ने ना कहोगी। अच्छा, वो इस घर में मन्ने जाम राख्या है, उसका पूरा पूरा हक है। रोटी के तू तेरा बाप कत ल्या के देवे है, म्हारा है सब किमे, यो स्यान ना करे। अरे चून थारा है तो पाथ के तो मैं ही देऊँ हूँ, अब पाथ भी आपे है। ब्याह का कोन लाए थे, इतना खर्चा लाग गया था, इतने लोट लागे थे, इब टूकां नै रो तम। फिर अपने लोग के सेकूंगी दो बार, उसकी ना सेकूं, उसके ब्याह कर रही हूँ मैं। लोग, लोग ना सिर पर धर के नाच ले, जेठ देवरां की भी रोटी पोई जाया करे है बहू। आगी समझ में? बतेरी पो ली, मेरे बस की ना है। हमने तो कदे नहीं भेदभाव करया, दुरानी बिक जांदी, जिठानी बिक जांदी, सारयां के लत्ते भी धोंदी, सारयां की रोटी भी पोंदी। मन्ने तो थम कदे ना दुरानी जिठानी कट्ठी देखी, म्हारे बातां ने। ये थारा आण जाण लाग गया, पाछे सारयां का आणा जाणा बंद हो गया। क्यों, मेरी वजह ते क्यों होया? मैं के नाटूं थमने? थारे लक्षण इसे हैं, माथा में सड़ गए रहो लुगाइयां ने अर आदमियां ने देख के। तम तो बस फोन हो, अर चाहे थारे लोग हो, और तम तीसरा माणस ने देख के राजी ए कोनी बे। तो हमने पसंद भी ना है चुगली चाटे लड़ाने, समझ गई? अच्छा, बूढ़ी लुगाई बात कर ले तो चुगली? बात ना करती, थम तो चुगली करो हो, फलाने की बहू किसी है और वो के करे है। किस साला की चुगली करी, किस सौकण की चुगली करी, मेरे मुंह पर ल्या। सारी गाल की चुगली करो हो थम, रहण दे, कितनी सीधी बने है माँ। ए, तमने बहुआं ने यो है तो बहम मार गया, म्हारी सासू चुगली करे, सत्संग में बिक जावां तो भी म्हारी सासू तो चुगली करण जा रही है। फिर सत्संग वाली एक आधी ज्ञान की बात अमल करे है? क्या तै? बस आ रहा क्या? सुथरी शिक्षा मेरे बेटियां ने दे रखी है, और सुथरी है तो हमने दी, पर तम लेंदी तो कोनी। सुथरी शिक्षा देती ना तो वो दूसरे अपने घर ना जाती, अपने बेटे ते, समझ गई? वो उसके माँ बाप के गुण देड़े हैं, उसमें म्हारी गलती कोनी, ना मेरे बेटे की गलती। आगली में कोई कमी कोनी, सारी गलती तेरे बेटे में है। अच्छा, हाँ। मेरा बेटा रुपये 1 लाख देवे है। 1 लाख लेके चाटे जब मुंह ते राजी ढंग ते ना बोले। कद कोनी बोल्या? कदे ना बोलता, मैंने सुनी अपने काना ते। ए मन्ने बेरा है, थारे पे घणा आदर झलदा कोनी, थारे तो उठदी बैठदियां का डंडे मारे ना, जद सूत रहोगी। या एक कसर रह रही है, मन्ने ही मरवा दे, कढ़वा दे इस ढूंढ ते। ए मैं ना तो मरवांदी किसे ने, ना मैं कढ़वांदी। थारी या जबान है ना कच्ची जो चाले, या करा रही है सारे काम है। और क्यों छोरे के छिंदड़ा देख कर रोवे है, धो लूंगी, थारा भरोसा कोन जाम्या मन्ने। हाँ तो धो ले, खड़ी खड़ी भाषण के देवे है। काजल, आई? सुत्ती सै? हाँ माँ। खड़ी हो। इब तो तू सुत्ती पड़ी रहेगी और उठदे तू फोन में बड़ जाएगी। तेरा भी टेढ़ा ए काम हो रहा है बेबे, थोड़ा बहुत काम करवा दिया करे। माँ, सिर में दर्द हो रहा है, तो मैं खाली लोट लूँ थोड़ी देर। क्यां तै हो गया सर में दर्द? रात ने फोन थोड़ा चलाया कर। देख, तू भी उसकी तरियां ए टोंट मारण लागी मेरे। ना क्यों पूछे है पर माँ, मेरा घर सै, सोगी, फोन चला लिया तो क्या हो गया? तो मैं भी तो तेरी माँ सूं बेटी, थोड़ा बहुत हाथ बटवाया कर काम में। ठीक सै, एकली सारा करूँ के मैं? तो मैं ना थी जब भी तो करया ही करती, के मेरी एकली ते घर में काम बढ़ गया? तेरी भाभी तो आ रही हो ना, तो दूसरा हिसाब सै। तन्ने खुद ने सोचना चाहिए। माँ बेटी के गप्पे मारो हो, हैं? के गप्पे मारू हूँ, काम की कहूँ छोरी ने, के तो फोन देखी जाएगी ना तो सो जाएगी फिर। देख ले बाबू, इब तो पहला ये उलाने मिलण लाग गए मन्ने। ये जुल्म हो गया, सोगी छोरी, रात में लेट सोवे सै, हैं? आजकल के बालक सारे फोन में लगे रहे। वाए तो मैं कहूँ हूँ, इतना फोन देखना ठीक कोनी। माँ, मन्ने ना सुनावे इन बातां पे, मन्ने कोनी अच्छी लगती ये बात तेरी। जब तू माँ की ना उठती, तू सासू के उठती होगी बेबे? थम तो खामेखाई की बात मारण लाग रही हो, ताने मारो हो न्यारे। नू हो रहा जणू मेरी दो रोटी दूभर होगी इस घर में। रोटी दूभर कोनी हो रही बेटी, माँ कन देख्या करे, मेरे पां में दर्द हो रहा है, थोड़ा बहुत सहारा लगवा दे। तो काम तो करवावे है, नू थोड़ी तू सारा दिन एकली लागी रहे। ना बाबा। किमे भी नहीं करया सवेरे। सवेरे 8 बजे तो सुत्ती उठी थी, फिर वो डोबरन लेके बैठ गई, अरे फिर सो गई। और उसके बीच में नू ना दिखा मैंने इतने बर्तन मांजे। बोल, बताई, बोल दे कोनी। तो घर का करूं मैं, घर का करूं, नू बताओ। आए माँ, तू कति चाले पाड़ रही है कि सारी जिंदगी मैं ही करके जाया करूं तेरे घर का काम? इतना मेरे लारे पड़ रही। बेटी स्याणी होया पर सहारा होया करे माँ ने। आहो, ठीक सै हो रहा है सहारा। नू ए कह दे ना, दूभर हो ली, तू जा अपने घर उल्टी। इब रोटी पानी खुआ दे छोरी ने, सुती उठी सै, उठदी ए बरड़ बरड़ लाग जाई। बस आडी बात करवा लो बाबू बेटियां पे, मैं सारा धंधा फूकूं, मेरे सिम रहा सब किमे। ना, ना, ठीक तेरे से। क्या ना सिम रहा है? तू दो चार दिन तेरे काम में जाया, देख काम बनेगा कि नहीं बनेगा। हाँ, देख लूंगी, मेरे बिना एक पत्ता ही हिला दियो घर में। बस, या है बात सारे। तेरे घर क्यां तै, तेरे भाई तै बात कर लो ना, ले आऊंगे उस बन्नो ने। मैं क्या बात कर लूँ? क्यों? ल्याणी अगले ने है, घर उसने बसाना, वो देखेगा। उसने घर बसाना होता तो इसी नौबत आती ए कोनी। तो इब के बस जा, लिया होगा तो भी। क्यों बसेगा क्यों ना? इब ती क्यों ना बसा फिर? तो कुछ तो हलीमी खींचनी पड़ेगी उसने भी, समझाते क्यों ना? अच्छा, कोई किसी की मानै आजकल? फिर मेरी मान लो आप, सारा काम मन्ने करना पड़े घर का, बेरा कितनी दुखी हो रही हूँ मैं। ओहो, असली बात तो या है ना, ना तन्ने के दिक्कत है, कोई आड़े तै जाओ चाहे आओ। इब बेरा लग गया ना बात का। काम खातर ल्याऊं स्पेशल उसने? नू देख लो ना, मैं के के काम करूँ, घर क्यां का भी करूँ हूँ, डांगरां का भी करके आऊँ, और टिप्पन बनाऊँ, कदे लत्ते धोऊँ। तो फिर के जोर पड़ गया? एक भाई का तो काम बढ़िया है, बाकी तो सारे न्यू के न्यू है। हाँ, तो तेरे भाई का क्यों करूँ मैं? और आपकी माँ भी मन्ने चार बात सुनावे है, उसका काम क्यों ना करती तू? ये सारे की शिकायत लेके बैठी है तू। पहले भाई वाली अड़ा दी, ये माँ की अड़ा दी, थोड़ी देर में तन्ने मेरे में कमी लगेगी। तो आप नू देख लो ना, मैं किस किस की ओटूं हूँ, हैं? काम भी करूँ सारा और उनकी बात भी सुनूँ। तो मैं क्या करूँ, वो बता तू मुझे। तो और कौन करेगा दूसरा, आप ए ना समझोगे तो। इब तेरे तै बता दी ना, अपने हिस्सा का काम कर लिया कर, फालतू छोड़ दिया कर। ठीक सै, मैं अपने हिस्से का ही काम करूंगी। अगर जै मेरे तै किसी ने कुछ कह दी तो अच्छी बात ना होगी फिर। लड़ कटेगी कदी? आपे कट जागी। तेरे जुबान लागी और नहीं तो। बुरशट दिए काजल मेरी। ले, इब तन्ने काजल याद आवे है, जरूरी थी वा घर तै काढणी? ध्यान ना रहा भाई, भूल गया था। हाँ, इब क्यों ध्यान रहोगा? कदे आपकी बुरशट पकड़ाओ, कदे लत्ते धो, कदे रोटी बनाओ, मैं तो इसे काम में रह लूंगी। अपने खड़े होकर ले आया करो जो लाना है। और घणी काजल की याद आवे है ना, तो ले आओ उसने जाके। जब तक सारी हाण लठ बजाए जाया करते उसकी गैल। आ गया भाई, बस आ गया। अरे ना। भाई परवीन। हाँ। मन्ने तेरे धोरे व्हाट्सएप पे लिस्ट भेज दी है, कुछ मेरे परफ्यूम है, पाउडर है, वे ले आइए आज, खत्म हो रहे हैं, घणे दिन हो गए। तन्ने एक बात बताऊं, मेरा तो ऐसा जी करे है, तेरा नंबर मैं ब्लैक लिस्ट में घेर दूं। मेरा नंबर? पर और क्यों? ये तेरी लिस्ट ना खत्म होंदी। तो कदे कौन सा सेंट का नाम भेजा है, कदे कौन से पाउडर का नाम भेजा है, कदे किम्मे भेजा है, कदे किम्मे भेजा है। तो भाई मेरे एलर्जी हो जा धूल मिट्टी ते, तो पाउडर तो लगाना ही पड़ेगा। और गर्मी इतनी है, परफ्यूम की जरूरत तो सै, इसमें तू नाक क्यों चढ़ावे है? तन्ने कर दिया मेरा जीना हराम। जी में आवे है जब पर्ची पकड़ा दे हाथ में, क्या व्हाट्सएप कर दे है। फ्री में कोनी आंदा यो सामान, रुपये लाग गए इसके। तो भाई, 3-4 महीना में छक गए के? तेरा जीजा बेरा है, एक बार बताया करती, 5-5, 10-10 हजार का सामान कट्ठा लाके घेर दिया करता, और जितना मंगाती ना, उससे डबल ले आया करता। कदे नू कोन्या कही, एक तेरे खर्चे इतने हैं या तू नू मंगावे है। जब वो इतना अच्छा ही था, तो क्यों छोड़ के आई? क्या तो तीसरे दिन बांगड़ बजाए रखा करती ओड़े? या ये तो गलती होगी मेरे पे कि थारे भरोसे पे उससे लड़ के आगी मैं। म्हारे भरोसे पे क्यों लड़ी? और अपने तन्ने ही उधारी थी। भाई, अपने घर क्यां के भरोसे पे करया जाया करे, कोई काम करया जाओ तो ना। छोरी के आगे पाछे कौन होया है? चाहे तो भाई भाभी और चाहे माँ बाबू। भाभी आई कोन्या तो भाई और माँ बाबू ए थे। तेरा कहने का मतलब के है? हमने न्योता घाल्या था अक तू आड़े आ जा लड़की? सही कहे भाई, गलती तो सारी मेरी ही थी, उसका तो बेरा कोन्या। पर मन्ने जरूर एहसास हो लिया कि उसके बिना मेरा तो कोई कोन्या। हाँ तो तावळ कर, सुधार ले अपनी गलती ने, घणी देर पार ना पड़े। कौन है रे? नमस्ते। नमस्ते बेटा। ठीक हो? हाँ, ठीक हूँ बेटा। आज क्यूकर गेड़ा मारा उरे ने? राह भूल गए थे के? ना, ना, वो काजल ने देना था। के बात है, इतने दिन पाछे क्यूकर आया? दिखे काम ना चाल्या काजल बिना। बस किम्मे समझ लो अम्मी। कित है काजल? भीतर है बेटा, मैं बुलाऊं। काजल ए, काजल ए, ए काजल ए। हाँ माँ। आप नू क्यूकर? लेना। के बात? ना चला मेरे बिना काम? हो गया कर ढीली? मैं ना जाती। ना जाओ तो ठीक सै फिर। अरे, कोई बात ना फिर माँ, इतने दिन बाद आए हैं, अरे इतनी मेहनत करके आए हैं, तो चल पड़ूंगी मैं, मेरा बैग पैक कर लियो, आप बैठो, मैं चाय बैठ, पहले चाय पानी पिया बटेऊ ने। हाँ, बैठ जाओ। ठीक सै। ना जी करता तो रहने दे, देख ले। ना, ना, जी तो ना करता मेरा, पर आप इतनी दूर आए हो ना मेहनत करके, तो शांत। ना, जबरदस्ती रहने दे, जबरदस्ती। ना, ना, बेटा, जाओ। ठीक सै माँ, मैं जाऊंगी मेरे ससुराल। आ जाओ। तो डट जा, चाय पानी तो पी ले। ना, ना, बहुत पी लिया ना। अरे तो विदा तो करेंगे, न्यू भाज लूं के? या इतनी उतावली रहा करे बेटा सारी चीजां में, इसका ना तगाजा डटे। ठीक सै। ठीक है बेटा। बेटा सुन। देख बेटा, इब भी या जाण खातर नौटंकी करे थी कि मैं कोन जाऊं, लेकिन बेटा, ये बहुत दुखी हो जा सै आपके बिना, परेशान हो रही थी अभी। अरे एक दूसरे बिना पार ना पड़या करे बेटा, अपना सुथरी ढाल घर बसाओ, लोगां ने तमाशे ना दिखाइयो, ठीक है? ठीक है, मैं ध्यान रखूंगा। हाँ, देख बेटा, आप जो काम करो हो, बाहर कमा के ल्याओ हो, तो आप ए कर सको हो यो काम। और जो काजल काम करे है घर का, वो काजल ए कर सके है। तो दोनों रल मिल के काम करो बेटा, सुथरे लागोगे सारयां ने। और मेरा काम बेटा समझाणा है थारे ते, समझ के रहोगे तो बढ़िया रहोगे, अपना घर बसाओ। ठीक है। हाँ। ध्यान रखूंगा मैं। ठीक है बेटा, खुश रह, परमात्मा जोड़ी बनाई रखे थारी। हे परमात्मा, बेटी अपना घर ना भली, खुश रखे परमात्मा इन्हें। न्यू नो लो। सुधरी नहीं है, भी देख ले कड़वाए हैं। धक्का मुक्की। शांति सी तो मिली इस कमरे में आके ने। मिली? हाँ, बस नू है, आदत पड़ रही थी ना मन्ने, अड़े सोया करती, इतने दिना ते रहा करती, जाती। के सीख्या फिर, के समझ में आया? घरा जाके? हाँ। उड़ै नू समझ में आया, काम कम करना पड़े, अड़े फालतू करना पड़े। ये कॉमेडी की बात कोनी, मनवाना सब है। ठीक सै तो, मजाक तै हटके बताऊं, हद तै ज्यादा परेशान हो गई थी मैं। हर मोमेंट पे थारी याद आया करती। अर उस घर में जाके मन्ने नू रियलाइज होया, अक म्हारी लड़ाई माचे है ना, वो एक छोटा सा पल है, लेकिन उससे बड़ा पल वो है जब हम खुश रवां हां, प्यार तै रवां हां, एक दूसरे के गेल रहे हैं। अगर आज थम मन्ने लेण नहीं आते ना, तो भगवान कसम मैं काल खुदे भाजी आ जाती। यो याद आ रहा था, मैं तो तेरे ते ज्यादा परेशान हो गया था। कह्या जरूर करता तन्ने, मैं के करे तू, तेरे बिना काम चल जाएगा मेरा। लेकिन हर एक सामान, कदे राखी देंदी, कदे माँ देंदी, राखी पे ताने मार के जांदी, क्यों बजा दी फिर? खुद खड़ा होकर ले लिया कर सामान। सही बताऊं, एक एक दिन मन्ने मेरा बिस्तरा काढ़्या तेरे बिना। आपां न्यूए लड़्या करते खामखा ने कि मैं कमा के ल्याऊँ हूँ, मैं घर चला रहा हूँ, तू कह आरती मैं काम करूँ हूँ, मैं घर चला रही हूँ। सच्चाई बेरा के है काजल, वो दोनों ते घर चल रहा था। सच्चाई या है शाना कि हम दोनों है ना, जब अपना घर है, म्हारे ते है सब कुछ। अगर हम न्यारे पाट गए ना, तो कोई से का कुछ भी कोन्या। संसार उजड़ गया था मेरा तो सारा ही, मेरा ना जी लाग्या करता। और तन्ने तो इतने दिन काट दिए, मतलब तू मेरे ते प्यार करया ही ना करता। प्यार करूँ था, जब तो मैं तन्ने लेण गया था, ना लेण क्यों जांदा? इतनी लेट, जल्दी भी तो आ सके था। कै महीने हो गए मन्ने उड़े, कितने ताने सुनने पड़ा करते, कदे भाई के, कदे माँ के, कदे बाबू के। मैं भी तेरे ढाल ईगो पाले बैठा था ना, तू आपे आ जाएगी, तू नू बाट देखा, मैं आ जाऊँ लेण। तो फिर मेरे ते एक चीज का वादा कर, आगे मेरे ते लड़ा नहीं गा। गाड़ी तो मैं ही चला रही हूँ घर की। वादा तू कर, तू नहीं लड़ेगी। अब मैं भी ना लड़ूं। हाँ, थम भी मत लड़ो। गाड़ी तू नहीं चला रही, ना मैं चला रहा, दोनों चला रहे हैं। गाड़ी अपने भगवान चला रहे हैं। माँ। आ गई तो लिया है। क्या करूँ माँ तो? ठीक है। वो पीर में पार करना पड़या करे बेटी, ये तो गुस्सा थोड़ा बहुत होया करे है, चल बिग भी जाया करे, अरे ना गुस्सा करिए। ठीक। राखी बड़े लंग चाह।